अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति आमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिलहु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु वला ज़िद्द लहु वला निद्द लहु वला मिस्ल लहु वला मसील लहु व नशहदु अन्न सय्यदना व सनदना व हबीबना व नबियना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल या अय्युहन नास या अय्युहन नास इन्नमा अना लकुम नज़ीरुम मुबीन फल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात फल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति लहुम मग़फ़िरतुन व रिज़्क़ुन करीम वल्लज़ीना सअू फ़ी आयातिना मुआजिज़ीन वल्लज़ीना सअू फ़ी आयातिना मुआजिज़ीन उलाइका अस्हाबुल जहीम सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लग़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। बोलो सलात शरीफ अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमईन वसल्लि कज़ालिका अला जमील अंबियाइ वल मुरसलीन व अला आलिहिम व अस्हाबिहिम व ज़ुर्रिय्यातिहिम अजमईन। बरादरान इस्लाम मोअज़्ज़ीन हज़रात, अल्लाह ताला पंहिंजे फज़ल ऐं करम सां मुहर्रम शरीफ जे महीने में
तव्हांजे ख़ैरपुर शहर जे हिन वांढ जे महले में ही बरकत ऐं रहमत भरियो प्रोग्राम नसीब फरमायो आहे। अव्हां जे मोहल्ले जी मस्जिद शरीफ़ ॾिसी ऐं अव्हां मोहल्ले वारनि जो ज़ौक़ ऐं शौक़ ॾिसी दुआ कई थी वञे त अल्लाह ताला अञा वधीक तव्हांखे ईमान में मुस्तहकम ऐं मज़बूत फरमाए। अल्लाह ताला जल जलालहू पंहिंजे फज़ल ऐं करम सां अव्हां खे हिन आलीशान मस्जिद शरीफ़ ठाहिराइण जी मोहल्ले जे लिहाज़ सां तौफ़ीक़ नसीब फरमाई। वधीक ला बारगाह ज़दी में दुआ आहे त इन मस्जिद खे क़यामत ताईं अल्लाह ताला जे फज़ल सां तव्हांखे आबाद करण जी तौफ़ीक़ नसीब थिए। मस्जिदूं ठाहिराइण ईमान जी निशानी आहे। पैगंबर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, मन बना मस्जिदन लिल्लाहि बुनिय लहू बैतन फिल जन्नह। जंहिं माण्हूअ जंहिं जमात जंहिं चंद शख़्सन गॾी सॼी मस्जिद अल्लाह ताला जी तयार फरमाई, जंहिंमें आसानीअ सां रब साईं जी इबादत करे सघिजे, जंहिंमें पाणीअ जी सहूलत आहे, निमाज़ पढ़ण जी सहूलत मौजूदु आहे ऐं ॿियूं जेके बि मस्जिद जूं जाइज़ ज़रूरतूं आहिनि उहे हुननि पूरियूं कयूं आहिनि। मुंहिंजे प्यारे पैगंबर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इन मस्जिद जे सिले में, इन्हीअ जे सवाब में, इन मस्जिद जे ठाहिराईंदड़नि खे अल्लाह ताला जन्नत जूं सोन जूं महलातियूं नसीब फरमाए छॾींदो। उहे ठहंदियूं न बल्कि ठही चुकियूं। हीअ वॾी सादत मंदी आहे महले वारनि जी, जो अल्लाह ताला अव्हां खे अहिड़े नेकीअ जे कम करण जी तौफ़ीक़ अता फरमाई। पैगंबर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त जंहिं महले में तव्हांखे मस्जिद नज़र अचे सम्झो इहो मुस्लमाननि जो महलो आहे, या जंहिं बहराड़ीअ जे ॻोठ में तव्हांखे मस्जिद नज़र अचे पर आबाद हुजे, बांग ऐं निमाज़ हुन में थींदड़ नज़र थी अचे। साहिब ने अर्ज़ कयोसीं कीअं सुञाणजनि त हिन मोहल्ले मां, हिन ॻोठड़े मां जन्नती कहिड़ा कहिड़ा आहिनि ऐं जहन्नमी कहिड़ा कहिड़ा आहिनि। साईं फरमायो तव्हां इन में तकड़ न कयो, बांग मिलण जो इंतज़ार तव्हांखे करणो पवंदो। पोइ बांग खां बाद निहारियो त कहिड़ा कहिड़ा मस्जिद में निमाज़ लाइ अचनि था। सोने साईं फरमायो जेके बांग खां बाद मस्जिद में तव्हांखे ईंदा नज़र अचनि, सम्झो इन्हनि खे अल्लाह ताला जन्नत जे लाइक़ बणाए निमाज़ नसीब फरमाई आहे। इहा एॾी वॾी ख़ुशख़बरी आहे सोने सरदार जे नबूअत वारी ज़ुबान बार। मस्जिदियूं ठाहिजनि पर मस्जिदनि खे वरी आबाद करे, निमाज़ रोज़े सां मस्जिदियूं ज़ीनत वारियूं थियूं थियनि। अॼु वॾे में वॾी मुबारक तव्हांखे इहा थी जो रब साईं तव्हांखे घुराए पंहिंजे मस्जिद में, पंहिंजे बादगाह में, पंहिंजे रहमत जे मरकज़ में विहारे, पंहिंजे रहमत वारे क़ुरान मजीद जी ज़ियारत ऐं ॿुधणु नसीब फरमायो। अल्लाह ताला फरमायो अन्नल मसाजिद लिल्लाह। दुनिया जूं जायूं, दुनिया जा बंगला, दुनिया जा कारखाना, दुनिया जूं खानगाहूं, दुनिया जूं दरगाहूं तव्हां ॾे मनसूब हूंदियूं, असां ॾे मनसूब हूंदियूं, ॿियनि ॾे मनसूब हूंदियूं, अमीरनि वॾेरनि कामोरनि ॾे मनसूब हूंदियूं। अल्लाह जी फरमाए थो अन्नल मसाजिद लिल्लाह, मस्जिदियूं जेके बि आहिनि इहे मां अल्लाह साईं ॾे मनसूब आहिनि।
ये मुंहिंजे इबादत जूं जायूं जेको इन मस्जिदनि में पहुचंदो ॼण मां अलाह जे रहमत में पहुची वियो। मुंहिंजा अज़ीज़ मुंहिंजा दोस्त घणो मस्जिदनि में अच वञ कयो। वक़्ती निमाज़ जे टाइम ते त मस्जिदनि में अच वञ हुजणु खपे। सभिनी कलमे पढ़ण वारनि खे आदत पाण में विझणु घुरिजे। पर इशराक जे निमाज़ जे लाइ, तहजुद जे निमाज़ जे लाइ, मग़रिब जे नफ़िल वारी निमाज़ जे लाइ, सलात तस्बीह जे लाइ, अहिड़े नमूने सां शुक्राने वारनि नफ़िलनि जे लाइ कंहिंखे नरीना औलाद ॼमी थी पए, कंहिंखे न्याणीअ जी औलाद ॼमी थी पए, कंहिंजी सिहत सही थी वञे, कंहिंखे को उहिदो थो मिले, कंहिंखे तिजारत ऐं वापार मां को नफ़ो हासिल थो थिए, फौरन उन खे इन बहाने सां अलाह ताला जे शुक्राने करण जे लाइ मस्जिद में नफ़िल पढ़ण जे इरादे सां अचणु खपे। मुंहिंजे नबी साईं फरमायो जेतिरो घणो मस्जिदनि में ईंदो तेतिरो आसानीअ सां अलाह जी जन्नत में हलिया वेंदो। मुंहिंजा अज़ीज़ केॾी गर्मीअ जी दाहन पए, केतिरा इंसान मायूस आहिनि, माहौल केॾो फिटल नज़र थो अचे, केॾी हवा ऐं पखीअ जी ज़रूरत आहे। हीअ कहिड़ी गर्मी आहे? गर्मी त जहन्नम जे बाहि जी आहे, गर्मी त क़यामत जे मैदान जी आहे जेको 50,000 वरहनि जो थींदो। हिकिड़ो ॾींहुं 50,000 सना। पैगंबर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेके गर्मीअ जूं दाहूं करे, ऐं मुंहिंजा पैगंबर करीम लड़ाईअ जे मैदान मां निकिरी था वञनि, थधा साह खणी शाम ॻोल्हींदा था वतन, सहूलतूं हासिल करण जे लाइ परेशान आहिनि, उन्हनि सभिनी खे सॾु करे फरमाया कुल नार जहन्नम अशद्दु हर्रा। मुंहिंजा पैगंबर सुहिणा तूं इन्हनि नफ़ीस मिज़ाज इंसान खे फरमाया त जहन्नम जे बाहि जी गर्मी अञा तमामु वधीक तेज़ ऐं तिखी आहे। हीअ कहिड़ी गर्मी? हाँ जेकॾहिं अव्हांखे इन जहन्नम जे गर्मीअ खां बचणो आहे, मैदाने क़यामत वारे गर्मीअ खां तव्हांखे बचणो आहे, 50,000 वरहनि वारे ॾींहं जे गर्मीअ खां तव्हांखे बचणो आहे, त घणे में घणी मस्जिद सां तव्हांजी निस्बत हुजणु खपे, घणे में घणी क़ुर मजीद सां तव्हांजो निस्बत ऐं तालुक़ हुजणु खपे, घणे में घणी तव्हां पाण में प्यारे पैगंबर साईं जी सुन्नत पैदा कयो, नबी साईं जी ग़ुलामीअ खे पंहिंजी ज़ीनत ऐं सींगार बणायो। जेकॾहिं इहे ख़ूबियूं तव्हां में पैदा थी पयूं त अलाह साईं तव्हांखे वॾनि गर्मियुनि वारनि मर्कज़नि खां बचाए करे रहमत ऐं आसानी वारो मर्कज़ जन्नत जो नसीब फरमाईंदो। बचायो पाण खे, दारोमदार तव्हां ते आहे। तव्हां केतिरो था अलाह जी बात जे वधी अचो, केतिरो था अलाह साईं खे मञो, केतिरो तव्हांजो रब सां तालुक़ आहे, पंहिंजे तालुक़ खे नज़र में रखो। अलाह ताला फरमायो मुंहिंजो त तव्हां सां तालुक़ एॾो गहरो आहे जो वालिदैन जो औलाद सां एॾो तालुक़ गहरो न आहे। दुनिया जे मुर्शिदनि जो मुरीदनि सां एॾो तालुक़ गहरो न आहे। दुनिया जे उस्तादनि जो एॾो शागिर्दनि सां तालुक़ गहरो न आहे जेॾो मां रब साईं जो तव्हां सां तालुक़ गहरो आहे। रब साईं फरमायो नहनु अक़रबु इलैहि, नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद। साह जे रगुन को बि अलाह से वेझो, एॾो तालुक़। दोस्त पंहिंजी जाइनि ते, माइट पंहिंजी जाइनि ते बराबरि, पर अलाह जी तव्हां सां गहराई सभ खां वधीक आहे। अल्लाह ताला जल जलालू जे तरफ़ां पाणीअ जे रहीमीअ करीमीअ जे आधार ते तव्हांखे वक़्तनि खाइण वारियूं चीज़ूं मुहैया थी नसी थी रहियूं आहिनि। उन जे रहीमीअ करीमीअ जे आधार ते तव्हांखे पीअण वारियूं चीज़ूं आसानीअ सां मुहैया थी रहियूं आहिनि। इहा उन जी वेझराई आहे।
आसानीअ सां पाणीअ जो मुहैया थियण ऐं मिलणु, आसानीअ सां हवा जो मिलणु, आसानीअ सां ॿिनि ज़रूरत वारनि चीज़ुनि जो मिलणु, या अलाह जे वेझड़ाईअ जी निशानी आहे। जो रब जी वेझड़ाई न हुजे हा त पाणीअ जे हिकिड़े ढुक खां रड़ी रड़ी मरी वञूं हा। छो त पाणी जे खज़ाननि जो मालिक अलाह आहे, तव्हां त न पाणी जे हथ। अल्लाह ताला जल जलालहू फरमायो अंज़लतुमू मिनल मुज़न अम नहनुल मुनज़िलून। छा तव्हां वटि न खाणी पाणी? न। रब फरमायो कंहिं वटि बि ज़ख़ीरो पाणीअ जो कोन्हे। हीअ तव्हांजी टांकी आहे, इहो ड्रम भरियो बीठो आहे। काथे तव्हां मोटर जे पाणीअ खे जमा करण जे लाइ सिमट ऐं सिरुनि जी टांकी ठाराई हूंदी। काथे वॾा वॾा वाटर सप्लाई जा हौद ठहिया पिया आहिनि। अलाह से फरमायो इहे सभई इंतज़ाम इन्हनि मुख़्तलिफ़ सूरतुनि में तव्हांजा तॾहिं सही ऐं दुरुस्त थी सघंदा जॾहिं मुंहिंजे तरफ़ां तव्हांखे पाणी मिलण जो फ़ैसिलो थिए। जेकॾहिं मां अलाह जे तरफ़ां तव्हांखे पाणी नथो मिले त तव्हांजा वाटर सप्लाई जा तव्हांखे हौज़ ख़ाली नज़र ईंदा, तव्हांखे ड्रम पाणीअ जा ख़ाली नज़र ईंदा, तव्हांखे टांकी पाणीअ जूं ख़ाली नज़र ईंदियूं। जॾहिं मुंहिंजे तरफ़ां ई तव्हांखे पाणी नथो मिले त काॾूं आणींदो? या मुंहिंजी महिरबानी आहे जो सॼी दुनिया जो कारखानो खज़ानूं पाणीअ जो खाणियूं पाणीअ जूं मां रब साईं वटि विराए वंडे मां सॼी दुनिया खे ॾींदो रहां थो। पाणी उन्ही जा महिरबानी सां रब साईं फरमायो मरजल बहरैन यल्तक़ियान बैनहुमा बरज़खुन ला यबग़ियान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पाणी जो मालिक तो अल्लाह है, असां त न। जे ज़ेरे ज़मीन पाणी जा खज़ाना आहिनि बि उन्हीअ जा आहिनि। जे आसमानी पाणी थो नसीब थिए बि उन्हीअ जे तरफ़ां। जे वाट न कच्छ न कड़ियन न नंद न नहरनि जे सूरत में पाणी मिली रहियो आहे बि उन्हीअ जे महिरबानीअ सां। सर्दीअ जे मौसम ते पहाड़नि ते वॾी बर्फ़ जमा थी, वरी अहिड़ी गर्मी जे मौसम में उहा बर्फ़ पिघारजे थी, उहा पाणी जी सूरत अख़्तियार थी करे जबलनि मां वहंदी गिड़कंदी वॾनि दरियाहनि में थी पहुचे। वॾनि दरियाहनि जे ज़रिए वरी नंढनि नंढनि वाटनि ऐं कसियनि ऐं किड़ियनि में थी पहुचे उहा बर्फ़ पघिरजी। दुनिया जे कुंड पुरुष में इहो पाणी थो पहुचे। इहा बि उन्हीअ जी महिरबानी आहे जो वॾनि वॾनि पहाड़नि जे मथां सर्दीअ जे मौसम में वॾा वॾा ज़ख़ीरा बर्फ़ जे सूरत में जमा करे वरी गर्मीअ में पघारे पंहिंजे मख़लूक़ात खे नसीब फरमाए रहियो आहे। इहा बि त उन्ही जी महिरबानी। ऐं मुंहिंजा अज़ीज़ मुंहिंजा दोस्त, इहा उनजी वेझड़ाई आहे तव्हां सां। हर रोज़ उन जे सिज जी रोशनी तव्हांखे नज़र ईंदी हूंदी। इहो कहिड़ा सिजोबान वारो अल्लाह से फरमायो तो रब्बुल मशरिक़ैन व रब्बुल मग़रिबैन। सर्दीअ जे मौसम में सिजो भाण वारो, गर्मीअ जे मौसम में सिजो भाण वारो उहो हिकिड़ो अल्लाह साईं आहे। वरी सर्दीअ ऐं गर्मीअ जे मौसम में सिज खे लाहिण वारो बि उहो ई साईं। हुनजी वेझड़ाई आहे तव्हां। अल्लाह जो कुर्ब ऐं वेझड़ाई न हुजे हा त हिकिड़ो सिज बि तव्हांखे अखियुनि सां नज़र न अचे हा। सिज जा मालिक तव्हां त न आहियो। सिज जो मालिक उहो सॼे जहान जो मालिक उहो थो ॻाल्हि। चंड जी चमक रातिनि जे हिसाब सां तारीख़ूं ॻणण या उन्ही जी वेझड़ाई। बिना थंभे बिना थोणीअ जे आसमान जो बीहण
या उन जे करीमीअ रहीमीअ जी अलामत आहे, उन जी वेझराई आहे जो असांजे मथां छित जे मिसाल सितारनि सां सिंगारे आसमान खे बीहारियो तईं। जे रब जी रहमत दूर हुजे हा त कॾहिं जो फहको करे आसमान किरी पए हा, माण्हू ज़रा ज़रा थी पीसी वञनि हा। आसमान सभु उन जो कर्म निहायत करीम ऐं रहीम आहे। जेका चीज़ दुनिया में तव्हांखे नज़र थी अचे जहिड़ीअ बि सूरत में, उन जा मालिक तव्हां न आहियो, उन जा मालिक असां न आहियूं। उन जो मालिक उहो अल्लाह आहे जेको सॼे जहान जो मालिक आहे। फरमातो तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। मुंहिंजा दोस्तो, उन जी बरकत वारी ज़ात, बेखौफ ऐं बेलालचू हिकिड़ो अल्लाह। तव्हां असांजी त जंहिंखे गर्द न आहे, पर सॼे जहान जी गर्द कान्हे, सॼे जहान सभिनी खां बेला। तव्हां असांजी त परवाह जंहिंखे न आहे, पर सॼी दुनिया जी परवाह न अथसि। इन हूंदे बि हेॾी उन जी मेहर सां ते हेॾी बाज, हेॾो एहसान, हेॾी करम नवाज़ी, ॿिया त घणा ई उन जा एहसान आहिनि, पर हीअ औलाद वारी नेमत ई असांजे मथां बसि वॾी आहे। औलाद नसीब थो फरमाए, ख़ुदा करे सालिह थिए। ॿियूं त वॾियूं नेमतूं आहिनि अलाह साईं जूं, पर हीअ ई नेमत अलाह जी बसि आहे जो क़ुर मजीद जहिड़ी नेमत असांखे नसीब फरमाई अथई, जंहिंजी सुबुह शाम ज़ियारत नसीब थी रही आहे। ॿियूं त घणे में घणियूं अलाह जूं नेमतूं आहिनि, पर वॾे में वॾी उज़मा नेमत रब जी हीअ ई बसि आहे जो मिठड़े मोहम्मद साईं जहिड़ो नबी ऐं रसूल असांखे नसीब फरमायो अथई। फरमातो लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमह व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन। मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा भाइरो, हे जेका दुनिया में तव्हांखे इंसानियत नज़र थी अचे, या हुज़ूर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नबूअत जी बरकत आहे। जेकॾहिं मुंहिंजे मिठड़े मोहम्मद साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नबूअत दुनिया में बासर न हुजे हा त जो दुनिया में इंसानियत न रहे हा। माण्हू तव्हांखे हयाव में नज़र न अचनि हा, माण्हुनि में तव्हांखे पंहिंजे साईं खे चवां ईमान जी झलक नज़र न अचे हा। केॾो वॾो बुछड़ो दौर आहे, डिश जो दौर, VCR जो दौर, बुरयानी जो दौर, फहाशी जो दौर, चोर बाज़ारी ऐं व्याजखोरी जो दौर, रिश्वत जो दौर, गंदगीअ जी इंतिहा थी चुकी आहे। तॾहिं बि इंसाननि में कुझु न कुझु इंसानियत जूं झलकूं ऐं निशानियूं नज़र थियूं अचनि। इहा मुंहिंजे मिठड़े मोहम्मद साईं जे नबूअत जी बरकत ऐं अलाह जे फज़ल सां रहमत आहे। नबी साईं जी नबूअत न हुजे हा, माण्हू तव्हांखे दरंदा नज़र अचनि, इंसानियत जो वजूद तव्हांखे कंहिंमें नज़र न अचे हा, फिटी वञे हा सॼो जहान। इहो वॾो रब एहसान फरमायो, लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीन इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमह व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी ज़लालिम मुबीन। मुंहिंजा भाइर, मुंहिंजा प्यारा दोस्तो, दीन हां अमानत आहे,
क़ुरान शरीफ़ तव्हां वटि अमानत आहे, मिठड़े मोहम्मद जी नबूअत तव्हां वटि अमानत आहे। मां हिन मोहल्ले वारनि खे, मस्जिद में आयल जमात खे गुज़ारिश थो कयां त हिन अमानत में ख़यानत न कयो। दीन खे उहे सही जा पंहिंजे वजूद ते ज़ाहिर कयो जीअं दीन जो वजूद ते ज़ाहिर हुजण जो हक़ आहे। क़ुरान मजीद जे तालीम ऐं तबलीग खे उहे आम कयो जीअं क़ुरान शरीफ़ जे तालीम ऐं तबलीग जो हक़ आहे। क़ुरान जी तालीम अलाह से फरमाए थो तव्हांखे कंहिं ज़ोर विधो जो मूंखां क़ुरान घुरी वरितो। जेकॾहिं पहाड़नि न कई त मां ज़बरदस्ती सां पहाड़नि खे क़ुरान मजीद न ॾिनो। ज़मीन इनकार कयो त ज़मीन खे मां क़ुरान मजीद जी नेमत कान ॾिनमि। आसमान इनकार कयो त मां हुनखे जबरन आसमान खे क़ुरान हवाले न कयुमि। फरमाए थो इन्ना अरज़नल अमानत अलस समावाति वल अर्ज़ वल जिबाल फअबैन अन यहमिलनहा वअशफक़न मिनहा फहमलहाल इंसान। घुरी वरितो मां त न माण्हू जो बि असांखे क़ुरान शरीफ़ ॾे असां ॾुख अदा कंदासीं। अॼु क़ुरान जो ख़तमु न तबलीग क़ुरान मजीद जी रही आहे दुनिया में जेतिरी हुजणु खपे, न तालीम रही आहे। अहिड़ा तमामु थोरा घर आहिनि, मां 100 जे लिहाज़ सां न चवंदुसि, 1000 जे लिहाज़ सां चई सघां थो। 1000 जेके 5 माण्हू हूंदा या 5 घराणा हूंदा जेके पंहिंजे औलाद खे दीन जी तालीम जे हवाले करे आलिम बणाईंदा, हाफ़िज़ ऐं कारी बणाईंदा। इहो केॾो क़ुरान मजीद जे हक़ में डाको ऐं धारो आहे। क़ुरान मजीद जो हक़ त इहो आहे त असांजा जेतिरा बि बचड़ा घरनि में हुजनि, हर घर मुस्लमान जे में उहे क़ुरान जो इल्मु पिराए कंहिं मंज़िल ते पहुतल हुजनि, उहे क़ुरान जा हाफ़िज़ ऐं कारी हुजनि। हीअं जो क़ुरान मजीद पढ़नि त सॼे घर जे बचनि ॿारनि जो या पियो ठरे, दिलि पई ठरे, रग रग पई ठरे, सभिनी जे मथां रहमत पई वसे। क़ुरान मजीद जे हक़ में सुस्ती न कयो। हीअ अलाह ताला जो किताब तव्हां असांजे ज़ीनत ऐं सींगार लाइ नाज़िल थियल आहे। 1900 भरे सरदार जे मथां इहो अलाह से क़ुरान नाज़िल कयो आहे जेको पूरी दुनिया जे सूअं भरियुनि जो सरदार आहे। नबी से फरमायो मख़लूक़ात जे लिहाज़ सां त नूरनि खां बि मुंहिंजी सूंहं मथे आहे, नारियुनि खां बि मुंहिंजी सूंहं वधीक आहे, खाकिन खां बि मुंहिंजी सूंहं वधीक आहे। पर नबी से फरमायो मां एॾे सूंहं भरे सरदार जी बि क़ुरान मजीद ज़ीनत बणिजी आयो आहे। जेको क़ुरान नबी से जी ज़ीनत बणिजी थो अचे उहो तव्हांजी ज़ीनत नथो बणिजे। तव्हां भॼी वियो। हिन बि हाफ़िज़ न कयो बोतार, हिन कामोरे साहब बि बचड़ो आलिम न कयो, हिन जनाब साहब बि औलाद खे दीन जो इल्मु न पढ़ायो। तव्हांजे लाइ ज़ीनत न आहे। ही सारी दुनिया जूं चीज़ूं जेके तव्हांखे नज़र थियूं अचनि इहे चंद घरनि जे लाइ आहिनि। दुनिया ऐं आख़िरत ऐं क़ब्र ऐं क़यामत जी इज़त तव्हांजी वाबस्तु आहे हिन अलाह जे रहमत वारे क़ुरान शरीफ़ सां। क़ब्र में तव्हांखे इज़त ॾिसणी आहे त क़ुरान शरीफ़ घर में आणे, बचनि खे हाफ़िज़ आलिम कयो। महशर जे मैदान में तव्हांखे इज़त ॾिसणी आहे त घर में क़ुरान शरीफ़ आणियो, बचनि खे आलिम हाफ़िज़ कयो। ये जन्नत जो एज़ाज़ तव्हांखे हासिल करणो आहे, जन्नत वॾो एज़ाज़ आहे। रब फरमायो तव्हांजे नेकिन जो एज़ो जन्नत न आहे। निमाज़ त तव्हां ते फर्ज़ आहे, हक़ूं नाकूं तव्हांखे निमाज़ पढ़णी आहे। रमज़ान शरीफ़ जा रोज़ा त तव्हांजे मथां हक़ आहिनि, उहे त हक़ूं नाकूं तव्हांखे रोज़ा रखणा आहिनि। बैतुल्लाह शरीफ़ जो हज बि मालदारनि जे मथां लाज़िम आहे। वलिल्लाहि अलन्नासि हिज्जुल बैति मन इस्तता इलैहि सबीला वमन कफर फइन्न
अल्लाह गनीयुन अनिल आलमीन। अॼु बि फर्ज़ आहे। रोज़े जे सूरत में, निमाज़ जे सूरत में, ज़कात ऐं हज जे सूरत में तव्हां ते कर्ज़ मुक़रर आहिनि। इहे लाइण आहिनि। बाक़ी साईं जन्नत छा आहे हिननि जो? हज जो एज़ो बि जन्नत न आहे, रोज़े निमाज़ जो एज़ो बि न आहे। इहे त कर्ज़ आहिनि, लाहिण आहिनि। अल्लाह ने फरमायो नुज़ुलम मिन गफूरिर रहीम। बिस्त जेको आहे मां रब जे तरफ़ां तव्हांखे इनाम मिली रहियो आहे। इनाम जो तव्हां अहिड़े दुनिया जे माहौल, ख़तरनाक माहौल में रही तव्हां मां रब जा फर्ज़ अदा कया आहिनि, उन्हीअ जे इनाम में मां तव्हांखे जन्नत ॾेई रहियो आहियां। पोइ ख़तरा हालात अहिड़े मसरूफ़ियत ऐं हिर्स जे ज़माने में निमाज़ पाबंदी सां जमात सां पढ़णु चयो वॾी रब जी महिरबानी आहे। पोइ ख़ुशि नसीब आहे जंहिंखे बा जमात निमाज़ थी। अहिड़े ज़माने माण्हू हिक खां ॿ था थियनि। अलाए केतिरा केतिरा माण्हू मईशत लाइ प्लान ठाही वेठो आहे, मुंहिंजो रोज़गार सही थिए। अहिड़े ज़माने में वक़्त जे पाबंदीअ सां बा जमात नमाज़ पढ़णु चयो या ख़ासि उन मालिक जी महिरबानी आहे जो वक़्त वक़्त ते घुराए पंहिंजे घर रहमत वारे में सजदो नसीब थो फरमाए। अहिड़े ज़माने सुस्ती ऐं काहली ऐं आशीअ जे में रमज़ान शरीफ़ जा रोज़ा रखणु या उन जी वॾी बाज आहे शाहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल क़ुरआन। या उनजे सां अहिड़े फितने जे ज़माने में बैतुल्लाह शरीफ़ जे ज़ियारत लाइ वञणु, अरफात ऐं मिना ऐं मुज़दलिफ़े में वञी हज करणु, मदीने आलिया जे नबी मस्जिद ऐं कुबा मस्जिद में निमाज़ूं पढ़णु ऐं मुंहिंजे मिठड़े मोहम्मद साईं जे रोज़े अनवर ते सलाम पढ़णु या वॾे में वॾी ख़ुशि नसीबी आहे। उनखे किरो रहा मुबारकूं ॾिजनि जेके अल्लाह जे काबे जो तवाफ़ करे था अचनि। उहे ख़ुशि नसीब आहिनि जेके अरफात में रोई रोई रब खां दुआऊं घुरी परचाए रब खे राज़ी करे पाण त बचायूं था अचनि, पर पंहिंजे जमात ऐं माइटनि खे बि रब जे मग़फ़िरत जे लाइक़ु बणायूं था अचनि। माण्हू हीअं त दुआ पंहिंजे लाइ न घुरंदो अरफात में, सॼे जहान लाइ दुआ। मोहतरम मुंहिंजियूं अमड़ियूं न्याणियूं भेनरियूं ऐं मुंहिंजा मोहतरम भाइर मैदान अरफात में गॾु थी बारगाह इज़्ज़तीअ में रोई रोई दुआऊं घुरियूं। अल्लाह जो अर्श झुली पियो। लखनि माण्हुनि खे हिकिड़े ई टेम ते माफ़ी ॾेई जन्नती बणाए छॾियाई। छो त हुज़ूर साईं फरमायो अरफात वारे जी दुआ ख़ाली न मोटे। असांखे यकीन आहे नबी साईं जे फ़ैसिले में। नबी साईं फरमायो मां बारगाह इज़्ज़तीअ में अर्ज़ु पेश कयो से अरफात वारनि जी दुआ ख़ाली न मोटे। जीअं ॾाॾे आदम ऐं ॾाॾी हवा खे अरफात में राज़ी थी रहम करे माफ़ी ॾियणु फरमाई, तीअं अरफात में ज़ुल्हज जे 9 तारीख़ गॾु थियल मुंहिंजे उम्मत वारनि उम्मतनि खे उहे ई माफ़ी जी इनायत फरमा। हुज़ूर साईं खिली फरमायो अल्लाह मुंहिंजी दुआ क़बूल फरमाई। मैदान अरफात वारनि जूं दुआऊं ख़ाली न मोटनि। केॾी न बख़्ती हासिल रब से फरमाया तो कुरान मजीद में इन अव्वल बैतिन वुज़िअ लिन्नास लल्लज़ी बिबक्कत मुबारकन व हुदल लिल आलमीन। हज वॾी हिकिड़ी इबादत आहे, उचे में उची इबादत। मां दुआ करां त जीअं असांजे हिन साल वारनि अमीरनि हाजाननि खे ऐं मोहतरम हाजी साहिबनि खे नसीब थियो आहे, ईंदड़ वक़्त में अल्लाह ताला बाक़ी रहंदड़नि खे बि ईअं सआदत हज जी नसीब फरमाए। इहे ख़ुशि नसीब आहिनि जिन खे इहा नेमत नसीब थी।
वॾी इबादत आहे, उज़मा इबादत आहे। इन में देर न कजे, मथां हयाती पूरी थी वञे, रत जा फुड़ा वेणा पवनि, जल्दी जल्दी इन पासे विख वधाइजे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मुंहिंजे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो जंहिंखे हज जी नेमत इबादत नसीब थिए उन जी मायूसी दूर थियणु खपे, उन जी ग़मगीनी परे हुजणु खपे, जो हज जी इबादत सां अलाह से हुनखे ईअं बख़्शे नओ बनू बणायो, माफ़ी नहीं ॼण माउ जे पेट मूं हाणे ॼाओ आहे। एॾी वॾी नेमत, एॾी वॾी मग़फ़िरत। ज़कात इहो बि हिकिड़ो कर्ज़ आहे अलाह जे तरफ़ां रखियल। 40 पती मिस्कीननि खे ॾियो, यतीमनि खे ॾियो, ग़रीबनि में तक़सीम कयो। 40 माल जी मिल्कियत जी पती नबी से फरमायो जंहिं माण्हू 40 हिसो माल जो ज़कात जे नियत सां ख़ैरात अलाह जे राह में ख़र्च कयो, अलाह ताला उन जी बाक़ी रहियल 39 वारी मिल्कियत वारी पती भी पंहिंजे ख़ैर में शुमार करे उन खे भी इबादत में शामिल करे छॾीस। एॾो रब सखी में कॾहिं असां पाण छॾियो, इहे त फर्ज़ी ॻाल्हियूं जेके मां करे वियुसि। अञा अॻिते कुझु तव्हांखे करिणो आहे, घणो कुझु तव्हांखे करिणो आहे दीन जे लाइ। अॻ में त बुनियादी तरह सां हज करण वारो, और निमाज़ पढ़ण वारो, रोज़े रमज़ान शरीफ़ जे रोज़न रखण वारो, ज़कात कढण वारो। अॻ में त मां तव्हां सभिनी जे लाइ दुआ थो घुरां त इहे फ़र्ज़ जेके रब से तव्हां असां ते कर्ज़ कया आहिनि सभिनी खे वक़्त जे पाबंदियुनि सां अदा करण जी अलाह अशल तौफ़ीक़ अदा फरमाए। पर इहे तव्हां जूं इबादतूं क़बूल तॾहिं पवंदियूं जॾहिं तव्हां में तौहीद हो। शिरक वारे जी इबादत क़बूल नथी पए, छो त निमाज़ बि अलाह साईं जी, रोज़ो बि रब्बुल आलमीन जो, हज बि उन साईं जो, ज़कात बि उन रब जे नाले जी। हाणे जे हिन जो अलाह ते वेसाई नाहे, गुंडनि खे पूजे वरी बुतनि खे थो पूजे, माण्हुनि खे पूजे वरी जिननि खे थो पूजे, जीअरनि जे पेरनि जी मिटी चटे वरी मरी वेलनि जे कबरनि जी मिटी थो खाए, त इन जी का बि इबादत रब वटि क़बूल कान्हे। विञायो न, इहे ग़रीबपुर जी बात विञायो था। अलाह ताला जल जलालू फरमाए थो क़ुरान मजीद में फदुल्लाह मुख़लिसीन लहुद्दीन। हाँ, ज़मीन जा इंसान हो, तव्हां अलाह खे अकेलो करे सम्झो, तव्हां पंहिंजे ख़ालिक खे अकेलो करे छॾियो, तव्हांजे सॾनि ॿुधण वारो, तव्हांजे दुआउनि क़बूल करण वारो, तव्हांजे मुरादनि पुॼाइण वारो दुनिया में कोई कोन्हे। जेकॾहिं आहे त हिकिड़ो अलाह साईं आहे। माण्हुनि खे वसीले जे लफ़्ज़ सां बुलायो बरगलायो थो वञे, वसीलो बराको आहे, वठो वसीलो। अल्लाह कुरान में भी फरमाया वब्तगू इलैहिल वसीला, जल्दी अल्लाह जो वसीलो हथ कयो जीअं रब जी वेझराई नसीब थी पए। सलाह शरीफ़ पढ़ो पढ़ंदा चाहे हो कहिड़ी चीज़ आहे जेको वसीले जे सूरत में कम अचे। गिंड घड़ियाल लोॾे तुंहिंजो वसीलो हथ कयूं, चड़ा वग़ैरह लोॾे वॼाए तुंहिंजी वसीलो कुर्ब हासिल कयूं, या मिटियूं खाई तुंहिंजो कुर्ब हासिल कयूं, या पर विझी करे तुंहिंजी वेझराई हासिल कयूं। वसीलो कहिड़ी चीज़ आहे? अल्लाह से फरमायो वातसिमू बिहबलिल्लाहि जमीआ, मां पंहिंजे वेझराईअ जो वसीलो ऐं ज़रियो तव्हांखे क़ुरान मजीद नसीब कयो अथमां। जंहिंखे अल्लाह ॾे वेझरो थियणो हुजे क़ुरान वटि पढ़े, इहा वसीलो अल्लाह जे वेझरे थियणु। फरमायो आहे 100 साल जी हिकिड़े जे मथां अल्लाह जी नाराज़गी आहे, सख़्त काविड़ियल आहे, जा गुनाह आहिनि, जा कुदा करतूत रब खे नापसंद। पर हे वज़ूम करे कपिड़ा पाक पाए क़ुरान मजीद खोले अञा तिलावत ई शुरू मस कंदो त अल्लाह जे तरफ़ां ऐलान थींदो, मलाइको शाहिद थिजो
इन वॾा गुनाह कया, वॾियूं ग़लतियूं कयूं, ॾाढो काबिल मांसि, पर मुंहिंजे रहमत वारे क़ुर मजीद जी ॾिसो त तिलावत करे रहियो आहे। हाणे सालनि जी कावड़ मां लाहे माफ़ करे रब फरमायो मां इन खां राज़ी थो थियां, तव्हां मलाइक शाहिद थिजो। वसीलो अलाह जे वेझड़ाई जो पुट क़ुर शरीफ़ आहे, ॿी शइ वसीलो न आहे। इन जे करे लाज़िम फरमायो वक़रऊ मा तयस्सर मिनल क़ुरआन, घणे में घणो जेतिरो थी सघे क़ुर मजीद पढ़ो त अलाह जी वेझड़ाई ऐं रहमत नसीब थिएव। प्यारे पैगंबर साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन रहमतुल्लाह आलमीन अलैहिस्सलातु वस्सलाम जन ख़ातमुन नबीन अलैहिस्सलातु वस्सलाम जन वेठा आहिनि। साहबनि जी वॾी जमात जे तो पहुती आहे ते असांखे अलाह जे वेझड़ो थियण जो इरादो आहे। कीअं वेझा थियूं, को रब जे वेझड़ाईअ जो तरीक़ो त ॿुधा। ॾिसो हेॾे ईअं नबी साईं न फरमायो त मुंहिंजो सजदो कयो त मां रब जे वेझो कयां, ईअं मुंहिंजे मिठड़े मोहम्मद साईं न फरमायो त मुंहिंजो रुकू कयो त मां रब जे वेझो कयां, ईअं न फरमायो त मुंहिंजे नाले ते बास बासियो त मां अलाह जे वेझो कयां, बल्कि फरमायो अलैकुम बितिलावतिल क़ुरआन, तव्हां सभिनी जे मथां लाज़िमात क़ुर मजीद घणे में घणो वञी पढ़ो। जेतिरो क़ुर घणो पढ़ंदो एतिरो अलाह जे वेझा थींदा वेंदव। नबी से वेझड़ो जो तरीक़ो इहो न इहे नाट नखरा छॾे ॾिजनि, अलाह जे ज़ात सां मज़ाक़ूं ऐं भोग न कजनि। दीस न एस्त न वज़ीर न गवर्नर सां अलाह जे ज़ात जी मुशाबत न ॾिजे। त जीअं फलाणे साहिब खे पटे वाले जी ज़रूरत आहे, तीअं अलाह खे बि को नायक हुजेसि, को पुॼाइण वारो हुजेसि। इहे ग़लति तशबीहूं आहिनि, इन्हनि सां माण्हू जो ईमान हलियो वेंदो। आफीसर साहिब वीचारा माज़ूर, उनखे ॿाहिरि जे बीहण वारे जो इल्मु ई कोन्हे, उनखे अर्ज़ु करण वारे जे अर्ज़ जो इल्मु ई कोन्हे। रब त उहा हस्ती आहे जो दुनिया में उनजी एॾी नज़र आहे त ज़मीन आहे, पर 7 ज़मीननि खां हेठि जेका मख़लूक़ात हली चली रही आहे, अलाह ताला उन्हनि खे बि ॾिसी रहियो आहे, उन्हनि जूं बि ज़रूरतूं पूरियूं फरमाए रहियो आहे। पटे वारी ज़रूरत आहे, पखी ॻाल्हियूं कढी निरा हमला अलाह जी बात ॿार बि न कनि। अलाह जे फरमायो तव्हां जॾहिं दरख़्वास्त लिखो तॾहिं कामोरे खे मालूमात थिए, या हुते ज़ुबान सां हफ़ीज़ में धार घोड़ा वञी कयो, हुन वीचारे खे कहिड़ी ख़बर तव्हां कहिड़ो अर्ज़ु खणी आया हो। पर मुंहिंजो एॾो इल्मु वसी आहे जो अलाह जे फरमायो तो अलीम बिज़ाति सुदूर, दिलनि जा राज़ बि अलाह ॼाणे थो। छो रिथ करणु तव्हांजो कमु आहे, उते जो उते मालूम करणु तव्हांजे रिथ खे अर्श वारे अलाह जो कमु आहे। इन जे करे पुट अलाह जी गुस्ताखी न कयो, मुशाबा तव्हां डी सी एस पिन सां गवर्नर वज़ीरनि सां रब खे न ॾियो। रब तव्हांजो तव्हांजी क़रीब आहे, दिलनि जी दुआ बि रब तव्हांजी ॿुधी रहियो आहे। हुन सां कंहिंखे शरीक न कयो, मुहिद थी वञो। सभु चओ अलाह से वहदहू ला शरीक। 1,24,000 नबी सॻोरा बड़ा कोइन। सैयदना आदम साईं खां वठी करे हज़रत मोहम्मद करीम साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताईं जेको वाज़ ऐं तक़रीर जंहिं नबीअ कई त तौहीद ऐं तौहीद जी कई। हिकु नबीअ बि शिरक जो वाज़ न कयो। ऐं 1.25 लख नबियनि सॻोरनि जे साहिबनि अहल बैतनि वाज़ कयो त तौहीद जो वाज़ कयो। बुज़ुर्गनि ऐं वलियनि वाज़ कया, इमामनि अहल बैतनि वाज़ कया त तौहीद जा कया। हिकिड़े बुज़ुर्ग बि शिरक जो वाज़ न कयो। सारी ज़िंदगीअ में सैयदना इमाम हुसैन साईं सभु ॾाढा जो रज़ी अल्लाह ताला अन्हु शहीद करबला सैयदना इमाम हुसैन साईं सारी ज़िंदगीअ में पंहिंजे वजूद मुबारक जे सजदे करण जी कंहिंखे मोकल न ॾिनी, पंहिंजे रुकूअ करण जी कंहिंखे इजाज़त न ॾिनी, पाण खां दुआ घुरण जी कंहिंखे इजाज़त न ॾिनऊं, पंहिंजे मिठड़े नाले मुबारक जे बास बासण जी कंहिंखे इजाज़त न ॾिनऊं।
साॻी तरह हज़रत ज़ैनुलाब्दीन साईं भी का इजाज़त कंहिंखे न ॾिनी जेकॾहिं कंहिंखे हुकुम कयूं त रब जे इबादत जो कयूं। साॻी तरह सैयदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह अलैह कुतुबे रब्बानी सारी ज़िंदगी पंहिंजे सजदे जी पंहिंजे रुकूअ जी पाण खां दुआ जी का इजाज़त कंहिंखे ॾिनऊं। जेकॾहिं सजदो रुकू करायूं त किरोड़नि मुरीदनि खे अल्लाह जे ज़ात जो सजदो करायूं। अगर पीरान पीर संजा किरोड़े मुरीदा लखे ना 3 लख तो चलो हुन कलमो पढ़ी नवा मुसलमान थिया। 16 लख माण्हू त हज़रत पीरान पीर साईं वटि बुखारी शरीफ़ जो सबक़ पढ़ंदा हुए। 16 लख दर्स ॿुधंदा। हेॾे वॾे पाए जा इहे आलिम बुज़ुर्ग सालिहा असांजा मोहतरम मुकरम मुर्शिद आहिनि, पर कॾहिं बि अल्लाह जे ज़ात खां सवा न पंहिंजे सजदे जी कंहिंखे इजाज़त न मुरीद ख़ादिम खे, न कंहिं ॿिए जे सजदे जी, न कंहिं रुकूअ जी, न कंहिं बास जी। जे सारी ज़िंदगी सजदो करायूं त हिकिड़े अल्लाह जो करायूं, पाण बि रब साईं जो सजदो कंदा रहिया, मुरीदनि खे बि अल्लाह जे सजदे जो वाइदो कंदा रहिया। अॼु माण्हू परेशान थिया नज़र अचनि, मख़लूक़ात जा सजदा कीअं जाइज़ थींदा? सजदो उन्हीअ जो करणु जाइज़ आहे जेको पाण कंहिंजो सजदो न करे। हाणे सम्झो ॻाल्हि, सजदो कंहिंजो कजे जेको पाण कंहिंजो सजदो हे वण सजदो था कनि। वण जो सजदो कीअं कयो? हे माण्हू सजदो था कनि, हे मलाक सजदो था कनि, हे जिन सजदो था कनि, हे पीर फ़कीर नबी इमाम अहल बैत साहब सजदो था कनि। हिन जो सजदो जाइज़ ई न आहे। अल्लाह जे फरमायो तो कंहिंजो बि सजदो न कयो। सजदो उन्हीअ जो हक़ आहे जेको पाण कंहिंजो सजदो न करे। उहो केरु आहे? अल्लाह। मलाक बि सभु सजदे में आहिनि। हिकु मलाक 20,000 सालनि जेतिरो सजदो कंदो आहे। अवां असांजो सजदो आहे 3 मिंट। सुभान रब्बियल आला, सुभान रब्बियल आला, सुभान रब्बियल। मलाकनि जो सजदो आहे 20,000 साल बाद। हिकिड़ा मलाक सजदे में उथंदा, वरी कमकार सां लॻंदा त ॿिया सजदो कंदा। नबी साईं रोई थो फरमाए मुंहिंजा रब साईं मलाक तुंहिंजा 20 साल सजदो था कनि। मुंहिंजा शरो सुभान रब्बियल आला, सुभान रब्बियल आला 3 दफ़ा चई उथी वरी ॿिए पासे रुकूअ ॾे वञे, क़याम ॾे ॿीहर कादरे था वञनि। अलाए मुंहिंजनि खे सवाब में मलाक मारे न वेंदा? रब जे तरफ़ां जवाब मिलियो मुंहिंजा पैगंबर करीम इहो 3 तस्बीहनि वारो सजदो तुंहिंजे उम्मतीअ जो हिकु तरफ़, 20 सालनि जो सजदो मलाकनि जो ॿिए तरफ़। तॾहिं बि 3 तस्बीहनि वारे सजदे जो सवाब ऐं दर्जो मां मलाकनि जे दर्जे खां बि वधीक तुंहिंजे उम्मतीअ खे ॾींदोमांइ। एॾो तव्हांजो पुटु शान ऐं माना, तव्हांजे सजदे जी इज़त, तव्हांजे रुकूअ जी इज़त, तव्हांजी दुआउनि जी इज़त। तव्हां पंहिंजी इज़त विञाए था लो। पढ़ो सलाह शरीफ़ पढ़ंदा असां। ॾाढा पढ़ो, इहे खुलियल मुंझल खां पोइ वञे थकल असांखे राति मां घोटकीअ मूं 3 बजे मोटी कर पहुतो आहे। सॼी राति जरसो 1 बजे घोटकी मूं निकिता, धीअ सां बि निंड न आई। वरी ख़ुशीअ सां वॾी दिलि जे मुहबत सां सलाह शरीफ़ पढ़ो त हिन पाड़े ते रहमत वसी वञे। अल्लाहुम्म सल्ली अला सय्यदना मुहम्मदिन नबील उम्मी व आलिहि व सहबिहि अजमईन व बारिक व सल्लिम। अल्लाह ताला जल जलालहू फरमायो कुरान मजीद में वयअबुदून मिन दूनिल्लाहि मा लम युनज़्ज़िल बिही सुल्ताना वमा लैस लहुम बिही इल्म वमा लिज़्ज़ालिमीन मिन नसीर। अल्लाह से फरमायो खबरदार थिजो, को बि अव्हां मां रब्बुल आलमीन खां सवाइ ॿिए कंहिंजो सजदो न करे, ॿिए कंहिंजो रुकू न करे, ॿिए कंहिंखां दुआ न घुरे, ॿिए कंहिंजे नाले जी बास न बासे। जेकॾहिं नथो मुड़े त अल्लाह फरमायो वमा लिज़्ज़ालिमीन मिन नसीर। हाणे इन खे असां ज़ालिम करार ॾींदासीं जंहिंजो क़यामत ॾींहुं को सिफारिशी अल्लाह फरमायो असां वटि ईंदो ई न। माना छा? रब साईं जे ज़ात खां सवाइ कंहिंजो बि जेकॾहिं को सजदो करे, को रुकू करे, कंहिंजे नाले जी बि बास बासे त रब क़ुरान में उनखे ज़ालिम करार ॾिनो। ज़ालिम खां कुझु बचियो
हे तव्हांजा हाल बचायो पाण खे अलाह जे दमर खां रब सां न मिटायो जे अलाह से तव्हां ते ॿियो त घणा एहसान कया पर वॾे में वॾो एहसान कयो जो मिठड़े मोहम्मद जहिड़ो नबी नसीब फरमाई उन सां न फिटायो शिरक करणु माना अलाह जे ज़ात सां फिटाइण ज़ुल्हज जो महीनो जेको गुज़रियो जंहिंमें अमर हाजाणी ॿिया हाजी साहब हज करे आया जंहिंजे शुक्राने में जलसो करायो थो वञे या आहे मुहर्रम शरीफ़ जो महीनो जंहिंमें क़ीमती जानियूं अल्लाह जी राह में क़ुर्बान थियूं इहे तव्हां असां जहिड़ा त न हा असां तव्हां जहिड़ा लखे करोड़े गॾु थियनि शुहदाए करबला जे मुक़ाबले जे लाइक़ु न थी सघनि वॾियूं हस्तियूं वॾा बरगुज़ीदा सैयदना इमाम हुसैन साईं जेको बेमिसाल पंहिंजे वटि पाण हो पर उन्हीअ जा जेके जमायती क़ुर जा हाफ़िज़ ऐं आलिम उहे बि एॾा वॾे पाए जा हा जो रहमत जा नूरी मलाक उन्हनि जे कदमनि हेठों बि पर विछाईंदा पिया अचनि हेॾी वॾी त हिननि माण्हुनि जो तव्हां वटि क़दुरु कोन्हे जो तव्हां पंहिंजूं ज़िंदगियूं उबतल गुज़ारे रहिया हो पंहिंजी ज़िंदगियुनि खे दुरुस्त कयो सैयदना इमाम हुसैन साईं जे सवाने हयात खे पंहिंजे आॾो रखो सैयदना इमाम हसन साईं जी ज़िंदगी मुबारक खे पंहिंजे अखियुनि आॾो रखो सैयदना अली मुर्तज़ा साईं जे हयाती मुबारक जी तारीख़ पढ़ो और सैयदना उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी सवाने हयात खे नज़र में रखो सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जी ज़िंदगीअ खे नज़र में रखो सैयदना अबू बकर सिद्दीक़ साईं जे सवाने हयात नज़र करे ज़िंदगी गुज़ारियो पर ॿिन्ही जहाननि जे सरताज जे सरदार रहमतुल आलमीन ख़ातमुन नबीन सैयदुल मुरसलीन मोहम्मद मुस्तफा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ग़ुलामीअ में पंहिंजी ज़िंदगी आणींदा वञो त अल्लाह करे तव्हांजा ॿई जहान कामयाब थी वञनि बावड़जी था पोइ भुली था पोइ इन ॻाल्हि जो इनकार असां नथा कयूं त दुनिया में सैयदना अबू बकर सिद्दीक़ जा मुखालिफ़ बि आहिनि सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जा गुस्ताख़ ऐं बेअदब बि आहिनि पर हयातुन नबी और पंहिंजे प्यारे अबू बकर सिद्दीक़ खे पंहिंजे रोज़े अतर में घुराए प्यारे उमर फारूक खे पंहिंजे रोज़े अतर में घुराए गॾु रहाए दुनिया जे आॾो प्यारे पैगंबर साबित कयो त अबू बकर ऐं उमर जे दुश्मननि खे मां छॾे ॾिनो अबू बकर उमर खे मां छॾे नथो सघां लड़ाई थींदी त जे मुक़ाबिलो वधो थो अचे रहमतुल आलमीन ख़ातमुन नबीन पंहिंजे दरवाज़े खे अल्लाह खां दुआ घुरी खोलाए पंहिंजे रोज़े अतार में रहण जी कंहिंखे इजाज़त नथी फरमाई ॻाल्हायो सभु नाला खणो इहो वॾो दलील आहे वॾो सबूत आहे त हयातुन नबी हज़रत उमर साईं जा मुखालिफ़ हज़रत अबू बकर सिद्दीक़ जा मुखालिफ़ बि लखनि जे तइदाद में ॾिठा पर सभिनी जे रूबरू पंहिंजे प्यारे सिद्दीक़ खे घुराए पंहिंजे रोज़े में गॾु रहाई पंहिंजे प्यारे उमर खे घुराए पंहिंजे रोज़े में गॾु रहाए दुनिया जे मुखालिफ़नि खे ऐलान कंदे अल्लाह जे नबीअ पर हू घुमाईंदे जवाब ॾींदे फरमायो त मां तव्हांजो न आहियां मां अबू बकर सिद्दीक़ उमर फारूक जो आहियां जवाब ॾेई छॾींदी पंहिंजे रहमत जे बाकुर में विहारे चओ सॼे बाकुर में मुंहिंजे मिठड़े मोहम्मद साईं जे सॼे बाकुर में सैयदना अबू बकर साईं आहे खबे पासे जे बाकुर में मुंहिंजो हज़रत उमर साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु आहे वेसा विञाणी माण्हुनि जा जाइ आहिनि जंहिंजी हज़रत अली साईं बि ताईद करणु फरमाई शेरे ख़ुदा खे खिलाफ़त नसीब थी 6 महीना त वॾा आहिनि हिकिड़ो ॾींहुं बि जेकॾहिं कंहिंखे को इजाज़त ऐं चांस मिली वञे त जेकी करणु चाहींदो त करे सघे थो जेकॾहिं शेरे ख़ुदा सैयदना अबू बकर सिद्दीक़ साईं सैयदना उमर साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु खे नबी साईं जे रोज़े मां कढण जो इरादो फरमाया हा त जो हिकु ॾींहं में बि कढी सघियो पिए पर 6 महीननि जे ख़िलाफ़त हुकूमत जे बावजूद पोइ अबू बकर सिद्दीक़ ऐं उमर साईं खे नबी साईं मूं जुदा न करणु इहो वॾे में वॾो सबूत ऐं दलील ऐं ताईद आहे त अली मुर्तज़ा जी बि अबू बकर सिद्दीक़ ऐं उमर साईं जो नबी साईं सां गॾु रहण जी मर्ज़ी ही अली मुर्तज़ा बि इन्हीअ में राज़ी हो नबी साईं त राज़ी हो जंहिंमें अली साईं बि राज़ी थियो उन में तव्हां सां नाराज़ थियो हे बि तव्हां असांजो कुल आहे
रात वेंदे हौसलो हलियो थो वञे माण्हू छा थियो अल्लाह जे क़ुर में भॼे पियो जंहिंजे बारे में अल्लाह ताला फरमायो वस्साबिकून अल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीन तबऊहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु जंहिंजे बारे में अल्लाह से फरमाया तो कुरान मजीद में लहुम मग़फ़िरतुन व रिज़्क़ुन करीम जन्नत जी वज़ीफ़ी जिनखे मिले मग़फ़िरत जी मिले जंहिंजे बारे में अल्लाह ताला फरमायो उलाइका हुमुल फाइज़ून जिनखे रब कामयाब सॼो आहे उनखे केरु नाकाम कयूं कामयाबी ऐं नाकामयाबी अल्लाह जे हथ में आहे जंहिंखे कामयाब करे जंहिंखे न करे जे महिरबानी करंदे पए अबू जहल जो फर्ज़ंद हज़रत इकरम साईं मुस्लमान करे नबीअ जो ग़ुलाम बणाए जन्नती करे छॾे जे न करे महिरबानी त अबू जहल जहिड़े माण्हूअ खे सवे मोजज़ा मुंहिंजे हुज़ूर सोणे मोहम्मद करीम जा अखियुनि सां नज़र अचनि तॾहिं बि ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह पछाड़ीअ ताईं नसीब न थी सघे कंहिंजे हथ में आहे फरमायो इन्नक ला तहदी मन अहबब्त वलाकिन्नल्लाह यहदी मन यशा ऐ मुंहिंजा अज़ीज़ो मुंहिंजा दोस्तो दीनदार साले माण्हू आहियो सुजल माण्हू आहियो पाण बचायो हे चंद घड़ी इम्तिहान जूं अथव हेॾो अम्मा सिद्दीक़ा साइण नबीअ जी बीबी निमाणा नेण खणी नबीअ जे उम्मत ॾे निहारे थी त मूंखे अम्मा करे था सम्झनि या गारियूं बीठा था ॾियनि नबीअ जे बीवियुनि खे गारियूं न ॾियूं पैगंबर उस्ताद मुर्शिदम अल्लाह अल्लाह ताला फरमाए तो कुरान मजीद में वाज़वाजु उम्महातुहुम अल्लाह ने फरमाया तो कुल्ल अज़वाजिक व बनातिक व निसाइल मुमिनीन युदनीन अलैहिन्न मिन जलाबीबिहिन्ना अल्लाह ने फरमाया तो या निसा अन्नबीए वो मुझे पैगंबर जूं बीबियूं तव्हांजी इज़त सारी दुनिया जो औरतुनि खां मां वटि वधीक आहे हिन करे जो तव्हांजो घर वारो तव्हांजो मुड़ुस तव्हांजो खावंद सॼी काइनात खां दर्जे में मथे आहे उन जे करे तव्हां बीबियुनि जो दर्जो बि सॼी दुनिया जो औरतुनि खां मां वटि वधीक आहे गैरतमंद मोहम्मद करीम जे घर ते हमलो कबो पुट तव्हां असां कमज़ोर ज़ईफ़ूं को ॻाल्हि ते ॻाल्हि ॾिसंदासीं सभिनी खां वधीक गैरत मुंहिंजे हुज़ूर साईं ते आहे नबी फरमान मां तव्हां सभिनी खां वधीक गैरती आहियां एॾी दुनिया में कंहिंखे गैरत आहे ई कान जेॾी मिठड़े मोहम्मद खे गैरत आहे गयूरनि जो सरदार आलमनि जो सरदार नबियनि जो सरदार अल्लाह ताला फरमायो कुरान मजीद में वलाकिर रसूलल्लाह व खातमन नबीयीन जंहिंखे अल्लाह से नबियनि जो सरदार बणायो आहे जंहिंखे अल्लाह से रसूलनि जो सरदार बणायो आहे जो इहो साॻियो मिठड़ो मोहम्मद करीम गैरतमंदनि जो बि सरदार आहे जेको अहिड़े मोहम्मद करीम सोने गैरतमंद जेके घर वारी गाड़ी ॾींदो उन खे उहो माण्हू नबी साईं वणंदो बट मंगला था थियो हौसलो हलियो थो वञे तव्हां मां अल्लाह जी ज़ात जो कसम खणी थो चवां त सॼी ज़िंदगी हज़रत अलीउल मुर्तज़ा बि अम्मा सिद्दीक़ा खे अम्मा करे छॾींदो जंहिंखे ॿिया त छॾ पर हज़रत अलीउल मुर्तज़ा बि अम्मा करे छॾे जंहिंखे इमाम हसन साईं बि अम्मा करे छॾे जंहिंखे इमाम हुसैन साईं रज़ी अल्लाह ताला नो शहीद करबला बि अम्मा करे छॾींदो रहे जंहिंखे जन्नत ख़ातून जन्नत जे औरतुनि जी सरदार हसन हुसैन साईं जी अम्मा मिठड़े मोहम्मद करीम जे न्याणियुनि जी सरदार जेका सारी दुनिया जे औरतुनि जी अॻुवाण आहे जे अम्मा आशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा खे सॼी ज़िंदगी अम्मा करे छॾींदी रही आहे जो आहे सभई हथ मथे खणी चओ त असांजी बि उहा अम्मा आहे ईमान विञाइबो आहे नबूवत जी ज़ात ते हमिलो कबो आहे मां तव्हां खां पुछां थो त तव्हां वटि नबी साईं जी इज़त वधीक आहे कि न अलाह वटि ॻाल्हायो
तव्हां असांखे नबी से वधीक प्यारो आहे कि न अल्लाह साईं खे? दुनिया में अल्लाह नबी साईं जी हिफ़ाज़त कई कि न तव्हां सां कई? बदर में नबी साईं खे सोभ अल्लाह ॾिनी कि न तव्हां ॾिनी? पोइ जॾहिं एॾो अल्लाह खे प्यारो आहे नबी साईं ऐं एॾी अल्लाह से वटि इज़त आहे त पोइ अहिड़े क़िस्म जी बीबी अहिड़े इज़त वारे नबीअ खे कीअं अल्लाह ॾींदो जेका नबीअ जी शान वटो ई न हुजे? तव्हांजो दिमाग़ कमु छॾे थो वञे? यहूदन ऐं नसारनि जूं ॻाल्हियूं ॿुधी? इहे कूड़ा प्लान यहूदन जा तयारु थियल, इहे कूड़ियूं ॻाल्हियूं दीन जे दुश्मननि जूं तयारु थियल, जेके मुस्लमान खे बरगलाइण ऐं भुलाइण ऐं जहनमी बणाइण लाइ दुनिया में आंदियूं आहिनि। हे क़ुर मजीद अतल फ़ैसिलो आहे। दुनिया जी का बि तारीख़ अहिड़ी सची नाहे, सभु ॾाढियां चइजे थो रब जो रहमत वारो क़ुर सचो आहे। अल्लाह से फरमातो वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाउ व रहमतुल लिल मुमिनीन। अल्लाह से फरमाया तो कुरान मजीद में कद जातकुम मौइज़तुम मिर रब्बिकुम व शिफ़ाउल लिमा फिस सुदूर। ये सब कुरान जी फजीलत में आयतों नाज़िल थियल है। अल्लाह से फरमाया तो कुरान मजीद में हुवा खैरुम मिम्मा यजमऊन। दुनिया में अहिड़ी का चीज भली ना है जो रब जो कुरान मजीद भलो आहे। मुझा छा कुरान भलो आहे? कुरान जा वर्क भला आहिनि या पोतियूं भलियूं आहिनि? चओ कुरान जा लफ़्ज़ भला आहिनि, कुरान जूं आयतूं भलियूं आहिनि, कुरान शरीफ़ जूं सूरतूं भलियूं आहिनि। सभु ॾाढियां चओ त कुरान शरीफ़ जी माना आहे तफ़सीर भलो, हर लिहाज़ सां कुरान भलो। हाणे अहिड़े भले कुरान में जंहिं माइनि या जंहिं मर्दनि या नबी साईं जे बीबियुनि या नबी साईं जे न्याणियुनि या नबी साईं जे अहल बैत ने असहाबनि जी नेकी अचे त जो असांखे ईमान हाणे असांखे बि उन्हनि जी नेकी ऐं इज़त करणी आहे। बचायो पंहिंजा ईमान घड़ी पलकला वयानींदा हाणे पंहिंजे घरनि में ईमान में तबाह करे। सलाह शरीफ़ पढ़ंदा हुआसीं। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबील उम्मी व आलिहि व सहबिहि अजमईन बारक वसल्लम। रब तबारक व तआला फरमायो या अय्युहन नास ज़ुरिब मसलुन फस्तमिऊ लह इन्नल लज़ीना तदून मिन दूनिल्लाह इन्नल लज़ीना तदून मिन दूनिल्लाह लन यख़्लुक़ू ज़ुबाबन वलौ इज्तमऊ लह व इन यसलुबहुमुज़ ज़ुबाबु शय्यन ला यस्तनक़िज़ूहु मिन्हु ज़ौफ़त तालिब वल मतलूब मा क़दरुल्लाह हक़्क़ क़द्रिही इन्नल्लाह लक़विय्युन अज़ीज़। अल्लाह से फरमायो सभई मुवहिद थी वञो। बुनियादी मसइलो तव्हांजे लाइ तौहीद आहे। तव्हांखे दुनिया में मुवहिद थी रहण जे लाइ मां रब पैदा कयो आहे। अल्लाह ताला तौहीद सम्झाइण लाइ हिकिड़ो वॾो मिसाल हिन क़ुर मजीद में ॾिनो। जेके आयतूं हवा जे झूटे ते खुली मुंहिंजे हथूं आयूं आहिनि। छा फरमाए? अल्लाह फरमायो लन यख़्लुक़ू ज़ुबाबन वलौ इज्तमऊ लह। ओ भिटकियल इंसान, बावड़ियल इंसान, भुलियल इंसान, मखलूकात सॼीअ में का चीज साह वारी पैदा करण जी कंहिंखे ताक़त कान्हे। ॿी वॾी चीज त कोई पैदा नथो करे सघे, पर मखे मच्छर बि कोई पैदा नथो करे सघे। हे मखड़ी हिते बि आहे, ज़ुबाब चइबो आहे अरबीअ में मखड़ी। अल्लाह से फरमाया तो क़ुरान मजीद में लन यख़्लुक़ू ज़ुबाबा। तव्हां त मखलूकात ॾे पंहिंजा पुट मनसूब कयूं बीठा हो। हिन जो नालो साईं गौस बख्श आहे। हज़रत गौस साईं खां वठी आयासीं। हिन जो नालो साईं कलंदर बख्श आहे। हज़रत कलंदर साईं खां गिनी आयासीं। हिन जो नालो साईं गुलाम दस्तगीर आहे। दस्तगीर बादशाह खां वठी आयासीं।
रब फरमायो तव्हांजो दिमाग़ खोखलो थी वियो आहे, वाइड़ो थी वियो आहे, हिनखे वीचारनि खे या मां पावर ऐं ताक़त ॾिनी कान्हे का लही यख़्लुक़ू ज़ुबाबन वलव इज्तमऊल। रब फरमायो माण्हूअ जो बचिड़ो त वॾी चीज़ आहे, पर मख बणाइण जी बि कंहिंखे ताक़त न आहे। सॼे जहान जे पैदा करण वारो मां आहियां। मादे मनसूब कयो, अलाह बख़्श नालो रखो, ख़ुदा बख़्श नालो रखो, धणी बख़्श नालो रखो, अब्दुल्लाह नालो रखो, अब्दुल रहमान नालो रखो, अब्दुल करीम नालो रखो। नबी से फरमायो या मुंहिंजे नाले सां पंहिंजो नालो मिलायो, या रब रहमान जे नालनि सां पंहिंजा नाला मिलायो, या गुलाम नबी नालो रखो, या गुलाम मोहम्मद नालो रखो, या मुनीर अहमद नालो रखो, नज़ीर अहमद नालो रखो, जंहिंमें मुंहिंजे मिठड़े साईं जे सिफ़तुनि मां हिकिड़ी सिफ़त मिलियल हुजे, या वरी नालो रब जे सिफ़तुनि सां मिलाए रखो। मुंहिंजे नबी साईं फरमायो इन्न अहब्बल अस्माइ इंदल्लाहि अब्दुल्लाहि व अब्दुर रहमान। हज़ूर ने फरमायो कई मुंहिंजा उम्मती नालनि जे सदको बि क़यामत ॾींहुं छुटी जन्नत में हलिया वेंदा जो हीअं जो नालो तौहीद सां भरियल हूंदो। पुट शिरक में प्यार आहे, परे खां शिरक नज़र थो अचे। सभु चयो अलैहिस्सलातु वस्सलाम, पर सभिनी जो सरदार बणाई ॿिन्ही जहाननि जे सरदार मिठड़े मोहम्मद साईं खे। नबी से असांजो ऐं तव्हांजो त सरदार आहे, पर नबियनि जो बि सरदार आहे। असां इंसाननि जो त सरदार आहे, पर नूरी मलाकनि जो बि मिठड़ो मोहम्मद सरदार आहे। असांजो त सरदार आहे, पर जिन्हनि जो बि सरदार आहे। अहिड़े मोहम्मद करीम बि रब खां घुरियो जेकी घुरणोसि, पर जे चारई बचड़ा रब साईं सगीर घुराए मुंहिंजे नबीअ खे पंहिंजे औलाद नरीना खां तनहा करे छॾियो त चओ मर्ज़ीअ जो मालिक आहे। चइनी बचड़नि मां हिकिड़ो बि मुंहिंजे मोहम्मद जो बचड़ो जवानीअ ताईं पहुची न सघियो। न तैयब साईं पहुतो, न ताहिर साईं पहुतो, न कासिम साईं पहुतो, न इब्राहिम साईं पहुतो। नबी साईं ॾिसंदा रहिया, दुनिया में रुस थींदा पिया वञनि। नबी साईं फरमाइनि था मुंहिंजे वजूद मूंखे ताक़त न आहे जो मां हिकिड़ी घड़ी तव्हांजी हयाती वधाए सघां। हिन करे जो रब फरमायो आहे ला यस्ताखिरून साअतन वला यस्तक़दिमून। हे मुंहिंजा अदा, तव्हां ते असां ते रब करम कयो जो रहमतुल आलमीन ख़ातम नबीन जो साईं सम्झाइण कान ॾिनई, जंहिंजो पघर मुबारक अहिड़ी खस्तूरी ऐं ख़ुशबू वारो हो जो अतुर ऐं मुश्किल खे बि मजाल न आहे, जंहिंजे लिब मुबारक में तरियाक खां वधीक असर शिफ़ा जो हो। वाह पैगंबर तुंहिंजो कमाल, जंहिंजे अल्लाह ताला उथण वेहण ते रहमत बरसाइण जो फ़ैसिलो कयो। वॾे हूंदे नबूअत जे ऐलान खां बाद रहमत वसंदी हुई, पर बचपन जे ज़माने में बि मुंहिंजे मिठड़े मोहम्मद ते रहमत ई रहमत हूंदी हुई। अम्मा हलीमा साईं फरमायो मुंहिंजो बच्चो ऐं मुंहिंजो मिठड़ो मोहम्मद करीम गॾिजी ॿाहिरि निकिरी वञनि, मां ॻोल्हा ॿोला कान निकिरां, नज़र जो कयां त मुंहिंजो पेट जहिड़ो पुटु उस ते बीठो आहे, मुंहिंजे मिठड़े मोहम्मद जे मथां ककर रहमत जो छांव कयूं बीठो आहे। असांजो एॾी इज़त वारो नबी, जंहिंजे बारे में अल्लाह से फरमायो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन, जेको सॼे जहान जे लाइ रहमत आहे, जंहिंजो प्रोग्राम ई रहमत आहे। मुंहिंजा अज़ीज़ मुंहिंजा दोस्तो, मूंखे ॾाढी ख़ुशी थी जो मां तव्हांजे हिन तक़रीब में हिते शामिल थियुसि। अलाह ताला मुंहिंजे मारूज़ात खे क़बूल फरमाए। क़ुर खुटण जो त न आहे। अरसे दराज खां बाद मां सम्झा 14-15 सालनि खां बाद मां हिन मस्जिद में आयो। तंहिंमहिल छोटड़ी मस्जिद हुई, बोसीदा हाल हो। अॼु अलाह जे फज़ल सां कुशादी ऐं नई मस्जिद मज़बूत नज़र थी अचे। चइबो त तव्हांजे रब ईमान खे बि अॻे खां वधीक मज़बूत बणायो आहे। अलाह ताला तव्हां ते रहम कयो आहे जो हेॾी तव्हांखे मस्जिद ठाहिराइण जी, आबाद करण जी तौफ़ीक़ बख़्शी अथई। वधीक लादो आहे त हे मुबारक महीनो क़ुर्बानियुनि जो महीनो आहे। असांजा रहनुमा, असांजा रहबर, असांजा पेशवा पंहिंजो माल क़ुर्बान करे, पंहिंजी औलाद क़ुर्बान करे, पंहिंजूं जानियूं क़ुर्बान करे साबित करे विया त अल्लाह जो दीन, अल्लाह जो क़ुर, मुहम्मद जी शरीयत, नबी साईं जो कलमू दुनिया जे हर चीज़ खां वधीक प्यारो। जेकॾहिं सैयदना इमाम हुसैन साईं या सैयदना अमीर हमज़ो साईं या शुहदाए उहद
या शुहदाए करबला जूं कुर्बानियूं न हुजनि हा अॼु असांखे क़ुर शरीफ़ नज़र अचे हा अलाए न अचे असांजे हलनि में मस्जिदूं हुजनि हा अलाए न हुजनि हा इहे हीरा हा मोतीअ जा दाना हा इहे लाल हा अञा वधीक क़ीमती हा जंहिं माल त कुर्बान कयो औलाद कुर्बान कई पर जानियूं कुर्बान करे नबी हुसैन जे दीन खे अल्लाह जे क़ुर खे दुनिया में महफ़ूज़ कयूं आहे जो अॼु ॾींहं ते क़ुर उहे थो नज़र अचे ॼण हाणे मुंहिंजे मिठड़े मोहम्मद ते नाज़िल थी रहियो आहे न ज़हर मटिजी सघी न ज़बर मटिजी सघी न नुक़्तो मटियो न को पेश मटियो अल्लाह से फरमाए थो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून जेकॾहिं तव्हां वाकई इमाम हुसैन साईं जा मुरीद आहियो अचणु घुरो था त ख़ुदा जे वास्ते उन प्यारी चीज़ खे तव्हां बि प्यार कयो जेका शहादत वारी घड़ीअ ताईं इमाम हुसैन खे प्यारी ही यानी निमाज़ वेंदे वार बि इमाम हुसैन साईं बचड़ा कुर्बान कया हरम पाक बेवा बणाए कुर्बान करण ते तयार थी विया न्याणी यतीम बणाइण लाइ तयार थी विया पर अल्लाह जे निमाज़ छॾण लाइ तयार न थिया फरमाए मां जान त कुर्बान करे सघां थो पर रब जी निमाज़ छॾे नथो सघां कोई बि बेनिमाज़ी इमाम हुसैन जो मुरीद न सॾाए कंहिं बि बेनिमाज़ी खे सैयदना इमाम हुसैन शहीद करबला जे मुरीद सॾाइण खे जो हक़ ई कोन्हे सभु चओ त शरीयत में बेनिमाज़ी खे इमाम हुसैन जे मुरीद सॾाइण जाइज़ ई न आहे चओ जेकॾहिं वाकई इमाम हुसैन जा मुरीद थियणु चाहियो था त सभु निमाज़ी थियो जे इमाम साईं खे निमाज़ पंहिंजे बचनि ॿारनि खां त प्यारी ही पंहिंजे इज़त आबरू खां त प्यारी ही मिल्कियत माल खां त जंहिंखे निमाज़ प्यारी ही पर पंहिंजे नफ़ीस ऐं नाज़ुक नूरानी जिस्म खां बि जे इमाम साईं खे निमाज़ वधीक प्यारी तव्हां निमाज़ जे वेझो न आहियो मुरीद इमाम हुसैन जा कोई नथो सलाहे सघे इमाम हुसैन जो मुरीद जेसिताईं निमाज़ी नथो थिए हिकु त इमाम हुसैन साईं निमाज़ जी पाबंदी करे मिठड़े मोहम्मद जे उम्मत पंहिंजे मुरीदनि में निमाज़ जी अहमियत विहारी जो तौहीद जो ऐलान करे रब जो सजदो करे दुनिया खे सम्झायो त रब खां सवा को मुश्किल कुशा नाहे अल्लाह खां सवा को हाजत रवा नाहे रब खां सवा को कारसाज़ नाहे को आलमुल ग़ैब नाहे ये सॼी दुनिया जो आलमुल ग़ैब ऐं हाजत रवा ऐं कारसाज़ ऐं मुश्किल कुशा आहे त अल्लाह रब्बुल आलमीन आहे जंहिंजे आॾो इमाम हुसैन साईं बि सर सजदे में कई बीठो आहे आलिमुल ग़ैब व शहादा आलिमुल ग़ैब व शहादत हुवल रहमानुर रहीम तव्हां इमाम हुसैन जा वाइज़ सिरी आहे हे मेखे जो आयज़ आहे हे उहो क़ुर जो आयज़ आहे जेको इमाम हुसैन जे नाने मोहम्मद ते नाज़िल थियल आहे जंहिंजो कुंड कुर्श में वाइज़ असां खां में इमाम हुसैन साईं कयो आहे इमाम हुसैन साईं फरमाए थो यमससिक अल्लाहु बिज़ुर्रिन फला काशिफ लहू इल्लाहु व इन युरदिक बिखैरिन फला राद लिफज़लिहि युसीबु बिही मन यशा इमाम हुसैन साईं तो वाइज़ फरमाए त नफ़ो नुक़सान अल्लाह जे हथ में आहे जंहिंखे रब नफ़ो ॾियणु चाहे त नुक़सान को नथो ॾेई सघे पर जंहिंखे रब कंहिं नुक़सान में विझे त को नफ़ो नथो ॾेई सघे इमाम हुसैन साईं ख़बर न हुई त बाबू मुंहिंजो अली मुर्तज़ा साईं आहे मां हुनखे मुश्किल क़ुर सम्झी ऐं सॾ कयां इमाम हुसैन साईं खे इल्मु न हो बाबे जी सुञाण सभ खां वधीक औलाद खे हूंदी आहे जे अली साईं खे सुञाणे त तोखां वधीक मां खां वधीक हिननि खां वधीक हुननि खां वधीक जेकॾहिं अली साईं खे सुञाणे त इमाम हसन साईं सुञाणे इमाम हुसैन साईं सुञाणे जेके पंहिंजे बाबे जे हथ में पलिया आहिनि जेके बाबे साईं सां घर में गॾु गुज़ारण वारा हुआ उन्हनि अहिड़े ॾुखियनि टेमनि ते बाबे खे मुश्किल कुशा करे न सॼो रब साईं खे सॾु करे दुनिया खे ॿुधायूं त तौहीद खां सवा को चाढ़ो ई कोन्हे ऐं सैयदना इमाम हुसैन साईं जान कुर्बान करे बच्चा कुर्बान करे हिन क़ुर जे कानून जी इस्लामी आइन जी बालादस्ती क़ाइमु कई न बनीअ ते जहिड़ो हो मां ॿुधाइण थो घुरां हिन माले वारनि खे वांड वारा ॿुधो सॼी ख़ैरपुर वारा असांजो अक़ीदो ईमान आहे न हुनखे पैसनि जी बुख ही न बदन जी तलब ही न वननि जी हवस ही इहे सभिनी नफ़्सानी ख़्वाहिशात खां पाक हा जो बराबरि पाक अल्लाह जी हिफ़ाज़त फरमाई
अल्लाह फरमातो वल्लाहु खैरन हाफिज़न व हुवा अरहमुर राहिमीन। जिनजी रब हिफ़ाज़त करे उनखे केरु थो लॾे? नफ़्सानी ख़्वाहिशनि खां बि पाक हा, ज़मीन जे लालच खां बि पाक हा, पैसनि जे लालच खां बि पाक हा। जे लड़ाई घेरो ऐं जंग हो त क़ुरान जे कानून जे बालादस्तीअ लाइ हो, मोहम्मद जे निज़ाम जे बालादस्तीअ लाइ हो, जेका अॼु दुनिया में कलदम नज़र थी अचे। मुल्क इस्लाम जो आहे, निज़ाम साम्राज्य जो आहे। दुआ कयो त इमाम हुसैन जे प्रोग्राम खे कामयाब बनाइण में सभु मुस्लमान मुतहिद थी वञनि। तव्हां त दुनिया में मुस्लमाननि जो आइन क़ुरान शरीफ़ जो नाफ़िज़ थिए ऐं मुस्लमाननि जे मुल्क में इस्लाम जी बालादस्ती नज़र अचे, मुस्लमान जे मुल्क में मोहम्मद जे निज़ाम जो हिकिड़ो वॾो विकार नज़र अचे ऐं मुस्लमान जे मुल्क में अमन अमान ऐं सुकून जी ज़िंदगी नसीब थी। बेचैनी बेआरामी एतिरी वधियल आहे जो तव्हांजे ज़िले में ख़ैरपुर ज़िले में सिर्फ़ चंद महीननि में 14 माण्हू वीचारा अगवा थियल आहिनि, जिन जी अञा ताईं का ख़बर बूंबड़ास न आहे। हंधि उहो सड़े जाते बाहि भरे उन खां वञी पुछो जंहिंजा पुट अगवा थी विया, जंहिंजा पीअर अगवा थी विया, जिन अमिन जा मुड़ुस अगवा थी विया, जिन नियाणियुनि जा पीअर अगवा थी विया, रोई रोई रत जा फुड़ा हुननि अखियूं सुॼाए छॾियूं, मानियूं खाइण हराम करे छॾियूं, पाणी पीअण ख़तमु करे छॾियूं, पागल ऐं चिरिया थी विया आहिनि, घर हुननि खे खाइण था अचनि। 14 माण्हुनि जो अगवा थियणु का मज़ाक आहे? हिकु ज़िले जी रिपोर्ट आहे, अञा ॿियनि ज़िलनि ते वञूं, हर ज़िले में बेदमनी बेचैनी जी लहर फैलिजी वई आहे। शुरू सां तव्हांजे कुझनि करतूतनि जे करे ऐं लाक़ानूनीयत जे करे। मां तव्हांखे रुज़ो कयां, सैयदना इमाम हुसैन जे प्रोग्राम में हिक ॿिए खे क़रीब कयो। मुहम्मदी निज़ाम जे लाइ, इस्लामी आइन जे बालादस्तीअ जे लाइ सभु मुस्लमान मुतफ़िक़ थी वञूं त अलाह साईं तव्हांखे असांखे सुकून ऐं अमन वारी ज़िंदगी नसीब फरमाए। असांजा इमाम क़ुरान मजीद जा परवाना हा, पतंग हा। सैयदना इमाम हसन साईं फरमाए थो, कई दफ़ा मां पंहिंजे अधे नंढे हुसैन साईं जे निंड में क़ुरान जी तिलावत ॿुधी अथमि, मथां बीही वञी सॾ कयांसि, वर्दी न ॾे, पर मां यकीन थी वञे त निंदा, पर क़ुरान अहिड़ो पियो सही पढ़े जो जाग में ॾिसी पढ़ण वारो अहिड़ो सही न पढ़ी सघंदो जहिड़ो निंड में इमाम हुसैन क़ुरान सही में पढ़ियो। ये क़ुरान जा परवाना बि टाइम ई कोन्हे मूंखे, मुंहिंजा आदाम नथो वधाए सघां त मुंहिंजा अज़ीज़ मुंहिंजा दोस्तो एॾी वॾियूं हस्तियूं तव्हांखे अलाह असांखे नसीब कयूं, जिन जी अज़ीम क़ुर्बानीनि जे नतीजनि में अॼु मस्जिदियूं मदरसा तव्हांखे आबाद नज़र था अचनि। अॼु तव्हांखे अलाह जे फज़ल सां बांगूं ॿुधण में थियूं अचनि, क़ुरान जा हाफ़िज़ ऐं आलम नज़र था अचनि। हिकु तारीख़ में त हीअं बि लिखियो वियो आहे, वल्लाहु आलम बिस्सवाब, त जॾहिं सैयदना इमाम हुसैन साईं जी सिरी मुबारक, मुंडी मुबारक शिमिर जे लश्कर इब्न ज़ियाद ॾे खणी वञण जे लाइ काफ़िले ते रवानी कई त काफ़िले वारनि खे हज़रत इमाम हुसैन साईं जे मुंडी मुबारक जे ज़बान मुबारक जी चुरपुर नज़र आई, चपल मुबारकनि जो तहरुक नज़र आयो। काफ़िलो झले, कन ॾेई जो काफ़िले वारा अची ॿुधनि त हज़रत इमाम हुसैन साईं जे ज़बान मां चपल मां क़ुरान मजीद जी तिलावत हली रही आहे। क़ुरान मां बि उन्हीअ सूरत जी तिलावत जो इमाम हुसैन जी मुंडी करे, जंहिंजो नालो यासीन शरीफ़ आहे। ये वॾियूं हस्तियूं पुट, इन्हनि माण्हुनि जूं ॻाल्हियूं तमामु मथे आहिनि करण खां। मां जेकॾहिं सैयदना इमाम हुसैन साईं जी तारीख़ वेही बयानु कयां त हीअ हिकु राति पूरी न पवंदी, अहिड़ियूं कई रातियूं हुजनि। असां सैयदना इमाम हुसैन साईं जा मरहून मिनत आहियूं, असां सैयदना इमाम हुसैन साईं जा मशकूर आहियूं। असां इमाम हुसैन साईं से इन साईं खे जा अज़ीम क़ुर्बान खे ख़राज अक़ीदत पेश था कयूं। असां उनखे ज़िंदा समझी करे जन्नत जो वार से मालिक था सम्झूं। अञा मुंडियूं मुबारक धड़नि खां जुदाई मस थियूं हूंदियूं त वरी रब साईं घुराए उते जो उते सोन जे मारनि जो उन्हनि खे मालिक बणाए छॾियो आहे। क़ुरान शाहिद आहे त शहीद जिंदा आहिनि। अल्लाह से फरमाए थो, अला तक़ूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाहि अमवातन बल अहया। जंहिंखे क़ुरान शरीफ़ ज़िंदा चए असां उनखे मोल चऊं। अल्लाह से फरमाए दिल ऐं दिमाग़ में बि उनखे मोल न सम्झो। वला तासबन्नल्लज़ीन क़ुतिलू फी सबीलिल्लाहि अमवातन बल अहया।
मुंहिंजा अज़ीज़ मुंहिंजा दोस्त, मुंहिंजी दुआ है त अल्लाह ताला मुंहिंजे मारूज़ात खे क़बूल फरमाए, तव्हांजे वेहण खे मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। क़ुरान शरीफ़ हिकिड़ी नेमत आहे, घणे ॿुधण सां गॾोगॾु अमल जी ज़रूरत आहे। मां जे करे सारी राति वेही क़ुरान अज़ीम खे बयानु कयां त ही क़ुरान खुटण जो त न आहे, न तव्हांजो ड्रॉ थींदो, न क़ुरान मजीद ई पूरो थी सघंदो, पर क्योंकि तव्हां ऐं असां दुनिया जे माहौल सां वाबस्ता आहियूं, तंहिंजे करे वक़्त जी नज़ाकत खे नज़र में रखी मां दुआ थो घुरां त अल्लाह ताला मुंहिंजे हाज़िरीअ खे, तव्हांजे वेहण खे, असांजे मोहतरम भाइरनि जे इन प्रोग्राम खे, इन तक़रीब खे क़बूल फरमाए ऐं सभिनी खे जॾहिं अज़ीमत फरमाए, सभिनी जे ज़िंदगीअ जा कयल गुनाह माफ़ फरमाए ऐं अल्लाह ताला असां खां राज़ी थिए। जेके बीमार आहिनि असांजा, उनखे रब तंदुरुस्ती नसीब फरमाए, सभिनी जूं मुरादूं रब पूरियूं फरमाए, मुश्किलूं सभिनी जूं आसान फरमाए, ख़ात्मो सभिनी जो ख़ैर सां फरमाए। रब्बना आतना फ़िद दुनिया हसनतन व फ़िल आख़िरति हसनतन व क़िना अज़ाबन नार। अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। अल्लाहुम्मा अंता अफ़ूवुन करीमुन तुहिब्बुल अफ़्वा फ़अफ़ु अन्ना। सल्लल्लाहु तआला अला ख़ैर ख़ल्क़िही मुहम्मदिन व आलिही व असहाबिही अजमईन व बारक व सल्लल्लाहु अलैहि व सल्लम।